ନମସ୍କାର ବନ୍ଧୁଗଣ, ଭକ୍ତିର ଶକ୍ତି ଚ୍ୟାନେଲରେ ଆପଣଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ। ଜୟ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ। ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀ ହେଉଛନ୍ତି ଧନର ମାଲିକ। ଆପଣ ଯଦି ଚାହୁଁଛନ୍ତି ଆପଣଙ୍କର ଘରେ ଧନ ଧାନ୍ୟରେ ପୂର୍ଣ୍ଣ ହେଉ, ସଦାସର୍ବଦା ରହୁ ବୋଲି, ଆଉ ଆପଣଙ୍କର ଜୀବନରେ କେବେ ବି କିଛି ଅସୁବିଧା ନ ରହୁ ବୋଲି, ତେବେ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କୁ ଭକ୍ତି ଏବଂ ବିଶ୍ୱାସ ସହ ଥରେ ଏହି ମନ୍ତ୍ରଟିକୁ ଶୁଣନ୍ତୁ। ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କୁ ଭକ୍ତି କରି ଏହି ମନ୍ତ୍ର ଶୁଣିଲେ ଆପଣଙ୍କର ଘରେ ଧନ, ଯଶ, ବୈଭବ ବଢ଼ିବାକୁ ଲାଗିବ। ଯଦି ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର କୃପା ଏବଂ ଆଶୀର୍ବାଦ ଚାହୁଁଛନ୍ତି, ତେବେ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରି କମେଣ୍ଟରେ ଜୟ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀ ନିହାତି ଲେଖନ୍ତୁ। ଦେଖିବେ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀ ଆପଣଙ୍କ ଘରେ ଧନ, ଯଶ, ବୈଭବ ନିହାତି ରୂପେ ବୃଦ୍ଧି କରିବେ। ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଏହି ମନ୍ତ୍ରଟିକୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଶୁଣନ୍ତୁ କିମ୍ବା 108 ଥର ଜପ ମଧ୍ୟ କରିପାରିବେ। ଏବେ ଏହି ମନ୍ତ୍ରଟିକୁ ଭକ୍ତିର ସହ ଶୁଣନ୍ତୁ। ଓମ୍ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ କ୍ଳୀଂ ଶ୍ରୀଲକ୍ଷ୍ମୀ ମମ ଗୃହେ ଧନ ପୂରୟେ ଚିନ୍ତାୟେଁ ଦୂରୟେ ସ୍ୱାହା। ଓମ୍ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ କ୍ଳୀଂ ଶ୍ରୀଲକ୍ଷ୍ମୀ ମମ ଗୃହେ ଧନ ପୂରୟେ ଚିନ୍ତାୟେଁ ଦୂରୟେ ସ୍ୱାହା। ଓମ୍ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ କ୍ଳୀଂ ଶ୍ରୀଲକ୍ଷ୍ମୀ ମମ ଗୃହେ ଧନ ପୂରୟେ ଚିନ୍ତାୟେଁ ଦୂରୟେ ସ୍ୱାହା। ଓମ୍ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ କ୍ଳୀଂ ଶ୍ରୀଲକ୍ଷ୍ମୀ ମମ ଗୃହେ ଧନ ପୂରୟେ ଚିନ୍ତାୟେଁ ଦୂରୟେ ସ୍ୱାହା। ଓମ୍ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ କ୍ଳୀଂ ଶ୍ରୀଲକ୍ଷ୍ମୀ ମମ ଗୃହେ ଧନ ପୂରୟେ ଚିନ୍ତାୟେଁ ଦୂରୟେ ସ୍ୱାହା। ଓମ୍ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ କ୍ଳୀଂ ଶ୍ରୀଲକ୍ଷ୍ମୀ ମମ ଗୃହେ ଧନ ପୂରୟେ ଚିନ୍ତାୟେଁ ଦୂରୟେ ସ୍ୱାହା। ଓମ୍ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ କ୍ଳୀଂ ଶ୍ରୀଲକ୍ଷ୍ମୀ ମମ ଗୃହେ ଧନ ପୂରୟେ ଚିନ୍ତାୟେଁ ଦୂରୟେ ସ୍ୱାହା। ଓମ୍ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ କ୍ଳୀଂ ଶ୍ରୀଲକ୍ଷ୍ମୀ ମମ ଗୃହେ ଧନ ପୂରୟେ ଚିନ୍ତାୟେଁ ଦୂରୟେ ସ୍ୱାହା। ଓମ୍ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ କ୍ଳୀଂ ଶ୍ରୀଲକ୍ଷ୍ମୀ ମମ ଗୃହେ ଧନ ପୂରୟେ ଚିନ୍ତାୟେଁ ଦୂରୟେ ସ୍ୱାହା। ଓମ୍ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ କ୍ଳୀଂ ଶ୍ରୀଲକ୍ଷ୍ମୀ ମମ ଗୃହେ ଧନ ପୂରୟେ ଚିନ୍ତାୟେଁ ଦୂରୟେ ସ୍ୱାହା। ଓମ୍ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ କ୍ଳୀଂ ଶ୍ରୀଲକ୍ଷ୍ମୀ ମମ ଗୃହେ ଧନ ପୂରୟେ ଚିନ୍ତାୟେଁ ଦୂରୟେ ସ୍ୱାହା। ଓମ୍ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ କ୍ଳୀଂ ଶ୍ରୀଲକ୍ଷ୍ମୀ ମମ ଗୃହେ ଧନ ପୂରୟେ
धनपुरये चिन्तायै दूरये दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्तायै दूरये दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्तायै दूरये दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्तायै दूरये दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्तायै दूरये दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्तायै दूरये दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्तायै दूरये दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्तायै दूरये दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्तायै दूरये दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्तायै दूरये दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्तायै दूरये दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्तायै दूरये दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्तायै दूरये दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्तायै दूरये दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्तायै दूरये दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्तायै दूरये दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्तायै दूरये दूरये स्वाहा।
ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये चिन्तायै दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये चिन्तायै दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये चिन्तायै दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये चिन्तायै दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये चिन्तायै दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये चिन्तायै दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये चिन्तायै दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये चिन्तायै दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये चिन्तायै दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये चिन्तायै दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये चिन्तायै दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये चिन्तायै दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये चिन्तायै दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये चिन्तायै दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये चिन्तायै दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये चिन्तायै दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये चिन्तायै दूरये स्वाहा।
ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराय चिन्तायं दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराय चिन्तायं दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराय चिन्तायं दूरये स्वाहा।